जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हव सबले बढ़िया। हमन हवन नवा रायपुर म, नवा रायपुर के मंत्रालय म, जहाँ लोगन मन के कागजात बनथे। त सबले पहली बात मैं आप मन ला बता दूँ, आप मन कैमरामैन थोड़ा सा बताहू रोड ला, साफ सफाई कतका अच्छा से साफ सफाई हावय। तो संगवारी हो, आप मन ला बता दूँ, अतके साफ सफाई हावय, ओकर कारण का हे? तो आवा हमन मिलथन भैया मन से, सफाई कर्मी दीदी मन से मिलथन, जे मन के वेतन बहुत कम हे, लेकिन ओमन सब ला बड़े काम करथे। हमन ला समझना पड़ही, हमर सरकार ला समझना पड़ही, पूरा भारत देश के केंद्र सरकार ला समझना पड़ही। जे मन अगर सफाई नहीं करही तो कचरा पूरा मतलब बढ़ जाही और जो है पर्यावरण ह प्रदूषण हो जाही। तो आवा मिलथन भैया मन से। जय जोहार भैया। जय जोहार। भैया, कब से करत हो साफ सफाई? हमला फिलहाल 12 साल हो गए। 12 साल से करत हो। और दीदी मन भी, दीदी जय जोहार। जय जोहार भैया। देखत हो दीदी बिचारी मन, भैया मन अतना लगे हमन के लिए ना, छत्तीसगढ़ के जनता मन के लिए। ये मन नहीं चाहतिस त नहीं करतिस ए काम ला, लेकिन काबर करत हे सेवा भावना से, क्योंकि हमर छत्तीसगढ़ ह आगे बढ़े, छत्तीसगढ़ ह साफ सफाई रहे। अब भैया मन ला बहुत कम वेतन मिलथे। भैया, आप मन अउ मंत्रालय के बारे में का का थोड़ा सा बताओ, कैसे, कतना दूर, मतलब कतना समय तक काम करत हो? हमन ला 8 घंटा। 8 घंटा डेली आके काम करत हो आप? हाँ, सुबह 8 से 5। अच्छा, और छुट्टी वगैरह मिलथे ना भैया? छुट्टी हफ्ता में देथे ना एक दिन। एक दिन ना? और पूरा अतना सफाई करना रहे हर एक चीज ला? पूरा मंत्रालय परिसर। पूरा मंत्रालय परिसर ला। मैं हा छत्तीसगढ़ सरकार होइस या केंद्र सरकार होइस, मैं बोलना चाहिहाँ कि बेचारा दीदी मन ला, भैया मन ला जो वेतन है, वो वेतन ला बढ़ाओ। काबर कि ये मन जो काम करत हे ना, सबसे बड़े काम करत हे। कोई भी अधिकारी होइस, प्रधानमंत्री भी आज स्वच्छता जो अभियान निकालिस हे, आप मन देखे हो, तो अपन बजट में लाना चाहिए और एमन के लिए कुछ करना चाहिए, दीदी मन के लिए। आवा दीदी मन से बात करथन, ओमन का का जो है समस्या के सामना करना पड़थे। दीदी, कतना समय आथव अपन सफाई वगैरह करे? 8 से 5 भैया। 8 से 5 करथव अतना, और मतलब घर ला भी छोड़ना रथे और यहाँ के भी सफाई करना। हाँ भैया। सबसे बड़े जिम्मेदारी है। हाँ। आप मन ला बता दूँ, खास करके महिला जो दीदी रथे, वो बेचारी मन अतना काम करथे, घर में भी जाही त घर में काम करही, खाना बनाना है, सब चीज़ करना है। और खास करके नवा रायपुर के बात हे, मंत्रालय के बात हे, अतका सुग्घर दिखत हे। असनेच मैं हा कहत हे, बिना चटाई लगाए के सो सकत हव, अतना सफाई करे हे। मैं हा ओमन ला धन्यवाद देथव और ओमन ला सम्मान करथव कि हमर जो आम जनता है, छत्तीसगढ़ के जनता है, आप मन जब भी नवा रायपुर आत हव तो भैया सफाई कर्मी है, सफाई कर्मी दीदी है, ओमन के सम्मान कराओ। कछु दे नहीं सकन, लेकिन एक बार खड़े होके जय हिंद कहा, जय जोहार कहा, जय छत्तीसगढ़ कहा, ओमन ला जो है, ओमन ला आत्मविश्वास मिलही। और अगर कुछ ओमन के साथ घटना घटत हे, तो ओमन के साथ कंधा से कंधा मिला के रहा, ताकि ओमन ला पता चले कि छत्तीसगढ़ के जो जनता है, हमन के संग है और हर एक मांग में ओमन के संग रहा। आवा, ओमन का अउ कुछ गोठिया के बतराए के प्रयास करो भैया, थोड़ा सा अउ बतावा कछु आसपास के बारे में, मंत्रालय के बारे में। अच्छा, ये जो मतलब दिखत हे कैंपस, ये मंत्रालय पूरा मतलब आसपास। सबसे पहली तो ठेका प्रथा बंद होना चाहिए। सबसे पहली बात, आप मन देखो, ठेका प्रथा, सही बात है, ठेका प्रथा बंद होना चाहिए। अब भैया, बंद काबर होना चाहिए? बंद काबर होना चाहिए कि ये टेंडर के माध्यम से चलत अभी। अच्छा। 3 साल के टेंडर होथे, हाँ। फिर छटनी कर देथे वर्कर ला। सबसे बड़े जो समस्या हवय, ये बेचारा मन अतना 12 साल ला करत हे, और सबसे बड़े घटना के बात है, अगर जो टेंडर होइस और टेंडर के बाद जैसे दूसरा टेंडर हो जाथे, तो दूसरा ला, मतलब, व्यक्ति, मतलब, मौका देथे, जबकि जे व्यक्ति मन 12 साल ला काम करत हे, तो टेंडर काकरो भी आए, ओहीच मन ला रखना चाहिए। आप मन के कहना है ना? बस, बस वही। अच्छा दीदी, अउ आप मन कुछ बस वही है, छटनी वटनी ना करे जाए, कोई भी टेंडर आए, हाँ। बस। अउ आसपास के व्यवहार कैसे, आप मन ला व्यवहार कैसे? नहीं, ठीक है। सब बढ़िया व्यवहार? हाँ, सब बढ़िया व्यवहार करथे। अच्छा, बहुत अच्छा चल रहा है काम। हाँ, हाँ। और जैसे कुछ त्योहार वगैरह होथे, जैसे कहना चाहिए, आने आदमी रथे, आने सरकारी नौकरी है या प्राइवेट नौकरी है, ओमन ला दीपावली होइस या स्वतंत्रता दिवस, जैसे जी आज़ादी वाला दिवस, गणतंत्र दिवस, जे दिन ध्वजा फहराथे, वो दिन जो है रंग रंग के कछु कछु उपहार देथे। तो आप मन ला स्वच्छता दीदी या स्वच्छता भैया तो कछु कछु देथे? देथे भैया। देथे ना, छुट्टी भी, हाँ, जो भी। दीपावली में बोनस भी देथे। बोनस। तो एक ठो बस आप मन से मैं बात करें तो सबसे बड़े समस्या ये निकल के आइस कि जो ठेका प्रथा है, ओला बंद होना चाहिए, सरकार ला एला लेना चाहिए, ताकि जो व्यक्ति मन 12 साल ला, 13 साल ला काम कर रहा थे, ओमन ला जॉब मिले, सरकारी नौकरी मिले ओमन ला, ताकि ये जो साफ सफाई के हवय, वो साफ सफाई होत रहे और कचरा नहीं होए। अभी वेतन तो बहुत कम मिलत है। मैं फिर बोलना चाहिए सरकार ला, केंद्र सरकार ला कि वेतन ला सफाई कर्मी मन के बढ़ावव। और ये बेचारा मन जो है कुछ भी हो जाए, एमन आथे, सफाई करथे। कैमरामैन थोड़ा सा एती ला बताए के प्रयास करिए, देखव कतना अच्छे से साफ सफाई है और एकर जो महसूस होथे, शांति के महसूस आथे, आप मन देख सकत हव। तो आप मन बने रहो हमन के संग सबले बढ़िया चैनल मा, अउ असने असने वीडियो ला देखे बर संगवारी हो, हमन के आत्मविश्वास ला बढ़ावा, ताकि आप मन के मुद्दा ला सरकार तक हमन पहुँचावन, अउ जो सरकार है ओला कहन कि आप मन ला वोट फ्री म नहीं दे। जब 5 साल के चुनाव होथे तो सरकार जब जाथे आम आदमी मन का कि हमन ओ बना देबो, हमन ओ बना देबो, लेकिन कछु नहीं करे। त संगवारी हो, चुनाव आवत हे, आप मन के वोट ला अच्छा सरकार ला देवा, पढ़े लिखे आदमी ला देवा, जेहा तुमन के लइका के भविष्य के बारे में बात करे, शिक्षा के बारे में बात करे, तुमन ला अच्छा नौकरी दहका के बात करे। तो संगवारी हो, हमन ला भ्रम में फैलना नहीं है, एक नया बदलाव कराओ, एक नया जो है चुनाव कराओ। दीदी, सब अपन वोट तो देथव ना? हाँ, देथन भैया। हाँ, तो एक बार भी वोट देना है। हाँ, देना है। बिल्कुल, अपन जो वोट है, एक ठा जो हमन वोट है, हर 5 साल में होथे, ओला कभू भुलाना नहीं है। कछु भी काम हो जाए, मैं संगवारी हो, छत्तीसगढ़ के आम जनता ला ये कहना चाहिए कि जो चुनाव आथे, 5 साल में आथे, कछु भी काम ला छोड़ के आप मन ला चुनाव में वोट दे जाना है और एक अच्छा सरकार ला चुनना है, ताकि आपन के भलाई के बारे में ओह बात करही। तो संगवारी हो, हमन के संग बने रहो। भैया, अउ कुछ बात करो, कुछ चर्चा? बस, बस, बस। ठीक है, तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जोहार।